राम राम बेबे सारी हरियाणवी लुगाई की। एक बेबे का फोन आया मेरे लोवै, अर तो बेबे वा नू बोली, जी इनका जवान बेटा मर रहा है अर दूसरा नै यूं कांड कर दिया, तो माँ बाप की भी तो आत्मा दुखदी होगी, उनके प्रति भी सिंपैथी होनी चाहिए। मानूं मैं तेरी बात, बे जवान बेटा मर गया, दो छोरियां नै छोड़ के ना, तो उस माँ बाप की फूट रही थी, उन तीनों तो दिक्कत है, बे थारा दूसरा जामता रहा है कि ना है, यो इनकी जिम्मेवारी उठा भी लेगा कि ना उठा लेगा। लत्ता देणे तै पहले माँ बाप नै सोचनी थी या बात। दूसरी बात, जिद नू बेरा पट्या बे इसके दो छोरे हो गए, घर के पीलिया दे के गए हैं, गाड़ी भर भर दहेज ले आए हैं सामान, जो मांग्या उनती वो है, वे बिना पानी पियाए भेजे थे, वो माँ बाप की कमी थी वा। तीसरी बात, जिद दो छोरे होए हैं पाछे, ड्यूटी दूसरी जगह होई उसनै, गैल ले जाणा चाहवै था, घर क्यां नै जाण कोनी दी। बाप नै नू कह दिया, इसनै तो मैं डाट लूँगा, तो तेरी जिंदगी ओड़ जी से ले। या गलत बात। अर तीसरी बात, बेबे ओड़ उसनै घर बसा लिया, सुसरा नै किस हक तै उस पर लत्ता गेरया? कि इसी तो धर्म की छोरी, इसी पाप की छोरी। दुनिया तो नू ए कहवै, बाप तो उरै रंगरली मनाण लग रहा, छोरा उड़ै मनावै। ये दुनिया के मुँह थोड़ी पकड़े जावैं। हो सकै या बात झूठी हो, हो सकै है, मानूं मैं। फिर भी उस छोरा नै जिद ओड़ै गृहस्थी बसा ली थी नी, उसका तलाक करवा के ना, बराबर का दोवां की बाळक जम रखे उसनै, दोवां का हक मिलना था उसनै, अर आधी तनख्वाह उसका करवावै। अर जे इतना नहीं होवै था नी, तो चारों बाळकां नै उसका गळ में घाल के ना, इस छोरी नै बेटी बना के नै इसकी डोली ठावै, इसका घर बसावै। जिद सिंपैथी होवै, हाँ बे इसनै सही काम करे। गाम राम, अड़ोसी पड़ोसी सारे नू सराहवैं, हाँ बे सही करया इसनै। इसे की क्यों बिरान माटी होई, बिरान माटी आप आली औलाद की भी होण दे और थोड़ी देर, थोड़े दिन, बेरा तो जिद पटा दूँ। दूसरे के जामी का तो दर्द दिखता कोनी उसनै? तो उनका दर्द किसनै दिखेगा? किसे नै कोनी दिखता ना। मेरे और तेरे और किसी का कहणा तै भी के फर्क पड़ै है? दुनिया बेरा नी के के कहवै उनती। जिद वे इसी इसी चीजां नै ओट के नै जी रहे हैं समाज में, उनकी शर्म है ही नहीं, नाड़ ऊंची करके चल रहे हैं, तो इस तै बेशरम आदमी भी के होगा? तो मैं तो उस बेबे का फोन आया था नी, उसनै यही बात कहना चाहूँ, बे सिंपैथी होवै जिद, जिद वे उसनै धर्म की बेटी बना के नै उसका भी घर बसावै बराबर में। नू नी बे उरै झाड़ू पोछा कर, डांगर पाळ, अर यो है तेरा धंधा। डांगर वा पाळै, भर भर जग दूध के निकड़ू के वा सासू, उसनै वकील नै अर वकील की बहू नै देवै। धंधा वा करै अर वे उसकी कमाई खावै। इसा वकील है नी घर का, तो कमा के ना आपकी लुगाई का पेट कोनी भरदा उस पर। फिर नू कहते, माँ इतना तो दोनूं ए बेटे बराबर है, दोनूं ए बेटे बराबर। एक तो वा चूड़ी बन के काम करै, हैं, अर दूसरी वा ऐस तै खावै, तो यू भी तो दिखता होगा उस माँ इतना। तड़कै तै लेके सांझ लग लोगां की आँखां में काढ़े राखै, इस तै घटिया भी काम होगा कि कम तै कम इंसान नै इंसान तो समझ्या होंदा, वो सासू सुसरे नै। जे उनकी बेटी के लिए या कहाणी होई होवै, तो उनका के रिएक्शन होवै? इब उननै भी फोन घुमाओ, मेरे घर।